तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर नवा दुनिया में, मतलब रितेश की दुनिया में संगवारी हो, एकदम मस्त वाला, झकास वाला। तो संगवारी बात है कि भैया आप सबो झन मन मस्त टकाटक हो संगवारी हो। तो भैया आज के नजारा आज के हरे भैया कि आज मैं है ना संगवारी हो, खेत में आए हंव संगवारी हो, धान बोवई करे ला संगवारी हो, है ना। तो ऐसे टाइप के नजारा है भैया, आप मन देख सकत हो मोर पीछे में मोटी दीदी है संगवारी हो, खातू फिंचत हे एकदम मस्त वाला, झकास वाला संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन थरहा छींचथन यार, थरहा मतलब रोपा लगाबो तेकर सेती थरहा वाला धान बोई करथन आज। और माँ और पापा मन अभी नांगर फांदे करे संगवारी, मैं भी नांगर फांदे संगवारी हो। आप मन देख सकत हो मोर गोड़ मन गंदा होने संगवारी। अभी मैं घर में जात हूँ संगवारी, गाय बैल मन ला मस्त ढील दूँ यार, एकदम झकास वाला, है ना। तो संगवारी अपन वीडियो आखिर तक मस्त बने रहो संगवारी। आज हमन दिखाबो कि हमन आज का का काम करबो संगवारी। आज हमन थरहा धान छींचबो संगवारी। तो अउ कैसे कैसे टाइप के छींचबो संगवारी, हमर साइड कैसे कैसे छींचथे संगवारी, है ना, तो आप मन ला दिखाबो संगवारी हो। तो भैया अपन वीडियो आखिर तक मस्त बने रहो संगवारी। डीजे चालू करके संगवारी, दांत ला निपोर के भैया, और तेल हरदी चुपड़ के तो संगवारी अपन ले चलथन संगवारी हो, अपन ले चलथन संगवारी हो। ये साइड में हमन जो खेत ला बोआई करे रहेन ते खेत में संगवारी हो, और आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर बोदे दीदी कैसे करत हे, खातू बिखरात हे संगवारी, आप मन देख सकत हो। लेकिन गोठियात वैसा नहीं है भैया, ये गूंगी हो गिस हे। तो ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो, और आप मन देख सकत हो संगवारी हो, इस साइड के नजारा वहाँ तक, जहाँ तक के मोर आंख जाथे संगवारी, वहाँ तक सब हमरेच खेत हरे संगवारी हो, है ना, मतलब वहाँ तक के संगवारी हो, ज्यादा दूर नहीं, वो पार दिखत हे वहीं तक के। तो ऐसे टाइप के नजारा है भैया। तो काय कहूँ, कई दुख लागथे संगवारी हो मोला यार, अस के माछी मन चापथे, काय कहूँ यार, नांगर फांदे ला पड़थे भैया। ओ, कथूँ का मैं तो संगवारी हो, अभी के नजारा ऐसे हरे भैया, मैं घर जाके वापस आ गया हूँ संगवारी हो, है ना। तो नांगर फांदे संगवारी हो, कुछ देर उसके बाद में संगवारी मैं घर में जाए, बहुत काम करके आए हूँ संगवारी हो, ना जाने का का काम करे संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, ऐसे टाइप के नजारा हरे भैया। और ना संगवारी मैं छेरी मन भी चराथंव संगवारी, साइड में छेरी मन आप मन देख सकत हो संगवारी हो, पापा उसे डारा काट देथे। और हमर बोदे दीदी साइड में संगवारी हो, चरोटा के बुट्टा मन सब उखन देथे संगवारी हो, है ना। तो हमर खेत में है संगवारी हो, का कहूँ, गाय दुख लागथे रे भैया। तो ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो। तो हमर बोदे दीदी नहीं गोठियाथे संगवारी हो, ई रहा हमार बहन बा, बट not गोठियाइन संगवारी हो, ओनली चुपचाप रहेंगे। तो ऐसे टाइप के नजारा है रे भैया। और इधर चलते हैं भैया अपने दाई के पास संगवारी, बोले तो माँ के पास नहीं माँ। तो संगवारी ऐसे टाइप के नजारा है भैया। ये हमर माँ हरे, गोठिया दे, कुछ बोल दे मोर संगवारी वाला। संगवारी हो, माँ गोठियातेच नहीं है, काय करूँ, गाय दुख लागथे संगवारी हो। तो संगवारी हो, ऐसे टाइप के नजारा है भैया, काय करूँ, अब्बड़ पानी गिरथे हो भाई, कथम, मतलब पानी नहीं गिरे संगवारी हो, बिल्कुल है, हमन बोई करे हैं, लेकिन गिरिस संगवारी हो, ऐसे टाइप के नजारा है, ऐसे टाइप के नजारा, ऐसे टाइप के भैया, हमार बैला वैला मन ऐसे पूरा चरत है संगवारी हो, एक तरफ मस्त वाला। और संगवारी ये रहा हाँ पुन का लाड़ी भैया मस्त वाला। तो संगवारी हो, हमन यहीं रुकथन यार, जब भी पानी वानी गिरथे बरसात टाइम में, तो ऐसे टाइप के नजारा हरे संगवारी हो। और कुछ नहीं संगवारी हो, अपन वीडियो के आखिर तक एकदम मस्त वाला बने रहो भैया। तो भैया अभी के नजारा ऐसे टाइप के हरे, आप देख सकते हो संगवारी, हमर बोदे दीदी कैसे कोड़का मारथे संगवारी, है ना। तो ऐसे टाइप के नजारा है भैया। ए हमर माँ हरे संगवारी हो, कथू का भाई, तो अभी पानी गिरथे संगवारी, एकदम झिमिर झिमिर मस्त वाला। और संगवारी हो, हमन खेत में सबो के सबो को संगवारी हो ना, एकदम चरोटा बूटा में। मतलब फांसी नहीं होना संगवारी, चिरोटे फूटे, हम सब झन उखनथन संगवारी हो। ऐसे टाइप के नजारा हरे भैया, आप मन देख सकत हो संगवारी, कतना अंधियार करथे और कतना पानी गिरथे संगवारी हो। ऐसे टाइप के नजारा है भैया हो, कथों का मैं तो संगवारी हो। ओ भाई, हमर दाई कर जाथन संगवारी हो, सुखान दाई करा। तो संगवारी हो, ये हमर दाई हरे भैया, कुछ नहीं गोठियाथे संगवारी। कुछ बोल दे दाई, मोर संगवारी मन ला दे। ले बोल दे ना दाई, वो देखथे ना, देख। मैं ई जानूं। कइसन हो बाबू मन कह दे। कइसन हो बाबू? ये तो रितेश आय। वो देखथे, वो देखो रे। तो भाई, ऐसे टाइप के नजारा हरे भैया, ये हमर दाई हरे संगवारी हो। ओ कथम का सूता वाली दाई हमर। ओ भाई, हमर सूता वाली दाई है, नहीं दाई? वही आएगा, कौन? ओ भाई, ऐसे टाइप के नजारा हरे भैया, मस्त वाला। हमर नया बैला हरे संगवारी हो, मस्त वाला। तो संगवारी हो, ये हरे हमर नवा बैला संगवारी हो। एला हमन 10 लाख में लेन संगवारी, मतलब 10,000 में संगवारी हो। ऐसे टाइप नजारा भी, एकर नाम हरे सारू भैया। और ये नांगर वांगर तो अभी फांदा नहीं संगवारी, देख कैसे करत हे एकदम मस्त वाला। और लगला फांदू संगवारी हो, मस्त वाला झकास वाला संगवारी हो। और आप मन देख सकत हो संगवारी, ऐसे टाइप के नजारा भैया। ओ भाई, मैं कथूं का ऐसे टाइप के नजारा है भैया। और ना संगवारी हो, काय कहूँ गए दुख लाग संगवारी हो, मोला अभी ना छेरी चराय के ड्यूटी दिन संगवारी, मोर छेरी कमीना मन ओ साइड हे संगवारी हो, काय कहूँ गए दुख लागथे भैया, हमर बोडे दीदी संगवारी हो। ओ भाई, अभी मैं छेरी मन धान जात हूँ मस्त वाला भैया, और वहाँ पर मन साइड हे मस्त नींद उंद झराथे भैया, और मैं छेरी मन साइड जात हूँ। जिनगी राहत ले भैया कर ले तैं धरम करम ला, नहीं ते पाछू पछताना। तो संगवारी हो, ए हरे मोर संगवारी मन, मोर सब्सक्राइबर मन संगवारी हो, आप मन देख सकत हव, ऐसे टाइप के नजारा है भैया। तो लो, चलो संगवारी, एक बार मोर सब्सक्राइबर मन ला बोलत हव, कुछ बोल दे। तो संगवारी हो, चलो आओ, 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 हर्र, आ, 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 हर्र, आ, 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 हर्र, आ, हर्र, हर्र। संगवारी हो, आप मन देख सकत हव, मोर सब्सक्राइबर मन कैसे दौड़ दौड़ के आथे संगवारी हो। तो भैया, ऐसे टाइप के नजारा हरे संगवारी, हमर छेरी हरे भैया मस्त वाला। तो आप मन देख सकत हव संगवारी मन, गिरगिट छेरी मन हरे भैया, काय कहूँ गए दुख लागथे भैया, चरत बरत नहीं है संगवारी हो, इधर उधर भागथे मस्त वाला, काय कहूँ गए दुख लागथे भैया। तो संगवारी, आप मन वीडियो आखिर तक एकदम मस्त वाला बने रहो संगवारी हो, एकदम झकास वाला। अभी संगवारी हो पानी गिरथे यार, थोड़ा थोड़ा, मतलब रिमिर झिमिर वाला, झिमिर झिमिर वाला पानी गिरथे संगवारी हो, मस्त वाला संगवारी हो। और काय कहूँ संगवारी, पानी गिरथे, मतलब जोर से गिरना नहीं संगवारी, एकदम धीरे धीरे गिरथे यार, गए दुख लागथे संगवारी हो, है ना। तो ऐसे टाइप का नजारा है भैया। और वीडियो तो अच्छा लगे तो लाइक फाइक जरूर करो संगवारी हो। तो संगवारी हो भैया,